हरेली तिहार हमर सावन के अमावस्या के दिन मनाए जाथे, अउ हम छत्तीसगढ़िया मन के पहिलिया तिहार हे। तो पहिली तो गांव मन में ही अइसने मनावत रहिसे, अउ धीरे-धीरे नंदावत जात रहिसे। लेकिन हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जब ले उदय होए हे, अउ हमर भाई मन जब से मनाए के चालू करे हे, भिलाई में जबर हरेली रैली के शुरुआत होए हे, तो उहाँ से लोगन मन ला अपन तीज तिहार, संस्कृति से थोड़ा लगाव ज़्यादा बढ़िस हे बर। तो गांव के कल्चर ला शहर में भी मनाना, काबर कि शहर के मन ही मुख्य भूमिका रहिथे, हमर गांव के संस्कृति ल नंदाथे, तेकर ओकरे मन के हाथ ज़्यादा रहिथे कि छोड़ देथन, हमन ला का करना है, इसे टाइप के। लेकिन अब लोग